चलिए आई सब गौर करी। हम गायक कलाकार अनूप गिरी तमाम भोजपुरिया श्रोता समाज के हार्दिक अभिनंदन वंदन स्वागत करतानी। और फिर से हम लोग सबके बीच में एगो गीत लेके हाजिर बानी। भिखारी भैया एगो गरीब आदमी के ही पुकार बाटे। भगवान से एगो गरीब आदमी पूछता कि हे प्रभु, जब 5 गो तत्व मिला के ये मनुष्य के निर्माण भइल तो ये में अलगे अलगे काहे तकदीर के लोग हो गए, तनी है हमरा से बताई। भाव यह रहता कि छित जल पावक गगन समीरा से शरीर बनल बा, तो काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। छित जल पावक गगन समीरा, छित जल पावक गगन समीरा से शरीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। जय हो राजन भैया, क्या बात है ऋतुराज बाबू। बना रहे संदीप भाई। और कहे दे भैया, भक्त भगवान सौर कहतर कि हे प्रभु, हमें दुनिया में देखो तानी कि 5 गो तत्व छित जल पावक गगन समीरा, ई 5 तत्व हमरो में लागल बा। आ इहे 5 तत्व एगो अमीर व्यक्ति में भी लागल बाटे। तो हम दुनिया में देखो तानी कि केहू कार से चलता तो केहू साइकिल से चलता, आखिर काहे भाव रहता। केहू कार से चलेला, केहू के खींचत देखनी ठेला। केहू लेला केहू देला, केहू गुरु केहू चेला। केहू कार से चलेला, केहू के खींचत देखनी ठेला। केहू लेला केहू देला, केहू गुरु केहू चेला। भिखारी भैया साधु संत महात्मा केहू, साधु संत महात्मा केहू फकीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। काहे अलगे अलगे सब पर तकदीर बनल बा। जय हो बना रही बना रही। क्या बात है। और का राजन भैया, भक्त कहले कि हे प्रभु, और हमें दुनिया में बहुत कुछ देखता नहीं जौन रउआ से हम पूछे के चाहता नहीं।
भाव लगता भिखारी भैया। केहू के महलया टारी केहू बनल बा भिखारी। केहू के गोड़ में नहीं खे जूता केहू के कार में घूमे कूता। भिखारी भैया केहू के महलया टारी केहू बनल बा भिखारी। केहू के गोड़ में नहीं खे जूता केहू के कार में घूमे कूता। अनुप केहू बलशाली केहू अधीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। तो काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। छित जल पावक गगन समीरा जल पावक गगन समीर से शरीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। तो काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा। काहे अलगे अलगे सब कर तकदीर बनल बा।